मार ले। डट जा काकी, ये बड्डे हैं। दाओ। पकड़ ना, मार लेण दे। माथा टेको बेटा। जोड़ी बनाई रखो माता रानी तेरी। ए, डट जा, क्यों तेरी हे देवी माई, सुनिए मेरी भी। आओ बेटा, मैं आओ। कुल की देवी मनाइयो। ए माँ, घर में गाली है ना? की देवी मनाइयो, देई देवते मनाइयो, जोड़े ते जोक लगाइयो। फिर के बात है, तू गा दिया, तू खड़ी नहीं थी, मेरे तो याद आई बे। छोटा भेद घणा हो है। हाँ, हे मेरी देवी माई। वो देख, मैं मेरा कालापन धुल जाएगा, चिंता ना होने, बिन्ने की बात है। अरे डट जाओ। अरे धोक लगा ली के भाई? लगा ली। आया बापू, डट जाओ। आ जा। ए मेरी देवी। डट जाओ, पल्ला तो बैठ, डट जाओ, है। ये आ जाइए। ले चलो, आ जाओ। चलो भाई। आगे, आगे हो ले माँ। ले, आ जाओ रे। चल, चल। जूती पहन ली मैं। लो, वो काढ दी। तो माता के सर पर काढ है तू भी। अरे माता भूल भाल गी, बुड्ढी बुडेरी सूं भाई, माफ करेगी मेरी मैया रानी। पागल हो रही है। और नीता ने कोनी बेरा समझाण ने। आजा बेटा, आजा। ले चलो बेटा। हाँ नीता, हाँ। वो सोंट की सी तोड़नी थी। साल की चाहिए करे ना फिर। वो टिंगर पे। जय हो मेरी। बाप। डट्या भी करे। उई लाग जा, चा, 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 चा करना है। बालकां दुखा के ल्या, कंधा हूँ सुथरी ढाळे। ये कह दे, इसका ताऊ दे, लंबी लंबी सांस से। ये तोड़ ल्याओ संटी ही, तोड़ ल्याओ संटी, खिलावांगे। घरां खिला लेंगे। हैं? और के? तोड़ के ल्याणी पड़ेंगी। दाऊ चालो रे, घणी डाक ना मारो। आए माँ, मैं कहूँ, हैं? बिघन मचा रख्या, किम्मे भी कोन चालण लाग रहा, मैं तो जमा आराम से चालू हूँ। बे, तेरी लंबी टांग से। हाँ, गा दे। गा दे के गा, ते मैं तो गेला बोलूंगी तेरे। कलकत्ते बम्बई बीच देखे री तेरा बीरा जहाज चला। ए कलकत्ते बम्बई बीच देखे री तेरा बीरा जहाज चला। अबे जे होंदा नणंद तेरा बीर देख, तेरा भी ब्याह रचा। जे होंदा नणंद तेरा वीर देखे री। क्या हो गया? सुटकी खेलो। अरे, आंगन में खिला लेंगे। अच्छा, चलो तो फिर। चलो। अरे, चाल। सारा गाम ने दिखाई देना महुआ ने। फिर? क्यों बहू तो देखेंगे गाँव वाले भाई। तरीका से भाई ब्याह। हाँ। कदे ब्याह के लिए ऐसा। मन्ने बॉबी का सिनेमा देख्या, आ मेरा लग्या रुपया 1.5, मेरा दिल धड़क्या, मेरा लग्या रुपया 1.5, मेरा दिल धड़क्या। मैं देख सिनेमा लिकड़ी, मैं देख सिनेमा लिकड़ी, छोर्यां की बैठी पंचायत, मेरा दिल धड़क्या, छोर्यां की बैठी पंचायत, अभी गा ले तू भी। मेरा दिल धड़क्या। एक पतला सुथरा छोरा, एक पतला सुथरा छोरा, घूंघट में मार गया हाथ, मेरा दिल धड़क्या, घूंघट में मार गया हाथ, मेरा दिल धड़क्या। हाँ, छोरे म्हारी नगरी में आइए, छोरे म्हारी नगरी में। ये भी चलेंगे वे। बरात में चल। सतीश है। आजा भाई, कौन है? खेनू? हाँ भाई। आजा। और ठीक ठाक है? बस बढ़िया है, तै सुणा दे भाई, के कर रहा है? अरे भाई, मौज होगी जमा, सही जमा। ब्याह वाला काम ठीक निमट गया के? ब्याह वाला काम भाई, इसा सुथरा निपट्या। मेरे तो चिंता हो रही थी सतीश। क्या की? आजकल टेम खराब सै और ये छोटे छोटे बालक संतन बेरा है, ये किसी की मानना ही कोनी भाई आजकल। बालकां तो टेढ़ा काम सै भाई। और माँ बापां ने कहवां ने बरात की चालिए, न्यू कह देंगे म्हारा छोरा जागा। असल में तो छोरा ही कह देगा पहले। कोई बूढ़ा आदमी बरात में दिखे ही कोनी। भाई, सब तो बरात में न्यू कह देगा, न्यू कह 8-10 आदमी बूढ़े मुश्किल ते थे बस, नहीं तो सारे बालक थे। सारे। हैं? हलबादी टिंगर। हलबादी और चोखा, भगवान ने चोखी लिहाज राख दी भाई। दोनों बालक सैं ना सुथरी ढाल ब्याहे गए। दो बहू आगी घर में और मतलब न्याल हो गया भाई। ना, ठीक हो गया काम। और के? और मैं तन्नै कहूँ था भाई, भाई 2 लाख रुपये ब्याह में तन्नै साधे न सतीश, तेरा धन्यवाद भाई बहुत बहुत। 50,000 रुपये बच गए। यो छोरा का फोन आ जा सै भाई, और नू कह देगा, बाबू, पाछै बात करूँगा भाई। पाछै कर लिए। हाँ, वो 2 लाख रुपये दिए थे न तन्नै। हाँ। भाई, खूब सधी उनमें। और ये पचास एक हजार रुपये सतीश बच गए, घर ना बरते जा रही है। और देख ले यार, कोई आंट लिकड़्या हो कोई। भाई, आंट तो घर में चालदी रह सै। नू कह अगर कर्जा तो होना बुरा ही हो सै। फिर भाई तन्नै साधी सै ब्याह में, तो खूब खूब भला हो तेरा। खिन्नू, ब्याह में 20, 30, 50,000 रुपया के कर्जा होता यार? भाई, फिर भी तो 50,000 रुपये गिण लिए भाई, देखा था मैं काढ लिए। गिण लिए भाई। हैं? 1.5 लाख रुपया सै ना, ये सरसों बूरी सै और भाई गेहूं सै, और भगवान की दात अच्छी हो जाएगी, ओळ सोळ कर देंगे तेरी। कोई बात कोनी। ठीक सै। और इसा आदमी धरती पे कोन पावै। तन्नै तो एक बार मांगे भाई, मैं भी कोन लिखे। ना आजकाल लोग नू कह दे हैं, गवा लिया, एफिडेविट बनवा ली। देगा ना, तो वही दे देगा ना, चाहे बही लिखवा, चाहे एफिडेविट बनवा ले भैया, कोनी दे, खाणिया खा जागा और काम पड़े ना भाई। सही कहा सै भाई। हाँ, ठीक सै। हाँ, और देख, ना तन्नै ब्याज लिया, बोले ब्याज न ले तो और किते ले ले। दोनों बालक बड़ाई करैं थे तेरे। ना, ठीक सै यार, के ब्याज होता है, ये 2-4 महीना में दे देगा। भाई, आजकल तो 5-5 हजार रुपया का आजा, भीतर ने बैठा हैं, चाय पीवांगे, आजा। चाय तो दो तीन बार पी ली। अरे आजा यार, पी लेंगे थोड़ी थोड़ी। बेरा भाई, कद्दे आ ले भाई। आजा। चल। ले भाई, नीता तो साग सब्जी चीरण लागी। ए, साग के करूं सावित्री, कढ़ी बनाण की कहैं सैं बालक नू, माई कढ़ी बना दे। और इसमें तो टेम ए बहुत लागै सै भाण। टेम लागे, इसी स्वाद बन जाए बेबे। और? हाँ, क्यों खा ले टूक ला के ने। और पेट भर जा। और या इसी सब्जी माँ, कई दिन हो गए मीठा मीठा खांदे आनी, बाजरे की रोटी पो, और गरम गरम कढ़ी। ठीक। फिर तू ही लाग रही है, बहू ना तैयार है। ए बहू ने और घणा ही काम हो जाए सो। हाँ सावित्री। हाँ। कहना तो कोन चाहूँ थी, फिर वाही बात सै, नू कहा कर मुंह में आयोड़ी बात न राख्या ना कर। रख, कह दे वाह। हैं? कह दे। बड़ने का तो किमें न्यू थोबड़ा हो रहा था, फिर जनक के गुड़ खा री सै। थोबड़ा के हो रहा था? गाना न बजाना न, थुंगड़ सी न्यू खड़ी थी। कोई बात नहीं, एक बार आई आई सै, फिर तो तन्नै बेरा है अपना। अब हाँ। खेंच के ल्यांगे दाऊं, बाट देखूंगा, देखा भाई, आप पे संभल जाएंगी। छोटनी का भी त्योर कोन देख्या, छोटनी का हंसमुख तो सै, फिर पल्ला हाँ। पेटी ये तो कोन करे। हाँ, ठीक है। बड़नी न्यू कह दूं ने, भाई, ओला काढ के खड़ी रही है बेटी, तू मान तो जा सै। ये देखो ए, चाल आओ ना बेटी, तेरी ताई आ रही। किसा के न मड़ेगा। हैं? ये वाही बात सै। आजकल आले कहण का भी धर्म कोनी। कह्या बिना मानने भी कोन तो। हाँ, या बात तो ठीक है। फिर? मानने तो कोनी। राम राम। राम राम बेटी, राम राम। पाँव पूँ भी दाबणे होया करे, राम रामी तो काम ना चल्या करे। माँ, पहले चाह तो ले लो। ले। करड़े करड़े दाब दे। भाई, दूधां न्हाओ, पुत्रां फलो, कमाई में बरकत हो। एक बात और थी, वो छोटनी नाचै थी ना, जिद मुंह चढ़ावै थी बड़नी, न्यू, अब देख क्यूकर मटकण लाग रही सै। नीता, इनका डोल दिखी तो मेरे विचार में कुणसी घाट कोनी। हाँ। समझ गई ना? फिर वाहे बात बरतांगे, हाव भाव देखांगे, पाछे बोलांगे, ना तन्नै बेरा तेरे जेठ का, यो कौन सा घाट सै? हाँ, पार पड़नी औखी है सै। देखो, पार तो तन्नै बेरा है, पार पड़्या नहीं करे पार अपने आगे। या बात तो मन मना रख तू, खेंच के ल्यूंगी। हाँ, खेंच के लेगी। हाँ। दूसरे दिन डोबरे न्यारे होते पाऊंगे। क्यों होंदी पाऊंगे? आप ही कोन रख दी अपनी सासू आगे, इतनी भी कोन सुनेंगी अपनी ये। बावली ना होवे। क्यों? अपनी टेम और थी, आप ही तो नणदां का आगे। और तेरे देवर बैठा हुंदा, मुंह उगाड़्या करदी के, तै आ जांदे जिद भी मुंह ना उगाड़्या। हाँ, मैं तो कोनी उगाड़्या करदी। फिर यो तो जाहिर है सै बारणे, जिद वा हो रही सै, ना तो 24 घंटे घूंघट में ही रहा करती। तो पर्दा तो पर्दा ही हो, हवा ने कहा करें सैं, इज्जत हो है ना। और छोटे बड़े की कदर ही हो सै। ओला होया, पेटी होई, हाँ। इब न्यू ला लिया, अपने वर्गी तो माणस जांदे ना राही में देवर जेठ। रुक जाया करते। भीत कानी डटी जांदी। अरे तो खसिया मार के लिकड़ेंगी। देखांगे क्यूकर चालेंगी, आई सै, वाह वाह, सतिल देखती लाइन धार देख। ए बेबे, मन्नै तो जिसी बात दिखी ना, उसी बता दी। बताई जा, कोई आट कोनी। मैं तो न्यू कोन समझदी। ए, ताती बळ लाई रही है बे। हाय बेटी, कर ले काम, कप ले जाएगी। मैंने सोची, चाय पी लोगे थाम, तो कप ले ही जाऊं। कोई बात हाँ, बळदी बळदी तो होठ पड़वा लिया, ले ही जाऊं। जा, कर ले काम। सुथरी सै। हाँ, न्यू सुथरी सै, बन दे, या बात करनी पड़ेगी, हाँ। हाँ, दलड़ बलड़ सै दाऊं। जोड़ी भी जचगी। ये मार ली, देख लेना, कैंच ली, इतना खुआऊं सूं, जमाई कोन लगदा। बलत कर सै, ये भी दे दे, धोरै खड़ी सै, कान का कान लाई। न्यू तो कोई बात नहीं, बालक सै। इतना ज्ञान कोनी सै ना। तो ज्ञान दे तू। एक ये कहूँ। मन्ने बताण लाग रही सै। बताओ। और आप गैल न सरकण लाग रही सै। सरकदी कोनी। तो? मैं न्यू सोचूं सूं कि मैं तो सही एक मुट्ठी हाड्डी, किमे और कह दूंगी ना, तो और घिस जाएगी। न्यू करे, सीला बासी खुआ कर, फिर तू सब्जी चमक चमक खुआ, जहाँ सूं मैं भी संभालूंगी। उनके भरोसे छोड़ आई मैं भी। ए, ठीक सै बेबे, याणी शाणी सारे। मंजू खामे खां तंग हो रही सै। मैंने पूछी, सूट छांट ले, पोछा तो मैं भी मार दूंगी। तो फिर के बात होगी? तावला बन जाएगा फिर काम। ना, बात तो किमी कोनी हुई बेटी। हाय। हाँ। शर्म सै कोनी थोड़ी बहुत थारे? क्या तो माँ, शर्म ने के कर दिया हमने इसा? इसते फालतू के करोगी, थोबड़ा उलाली खड़ी यार, यो के लागे तेरा? आजकल कौन ओला करे है? आपने तो बेरा है, मेरे घरां भी दो दो भाभी आ रही हैं। मेरी भाभियां ने तो कदे कोनी करया बड्डे भाई तै ओला। हाँ, या तो बात रहेगी। देखे बाप घरे और करे आप घरे। क्यों, तेरा खानदान ए बिगड़्योड़ा लागे है मन्ने तो। जो जेठां ते ओला नहीं काढे तो क्यां ते काढोगी? माँ, जै याए बात थी तो इसते पहला बतानी थी। अच्छा, तेरी माँ बाप ने किमे सिखाई कोनी के? माँ, म्हारे सासरे जाके ओले पट्टी में रहा करे सै बहू। माँ, घर क्यां ती जाण की कोई जरूरत ना है। और मेरी माँ ने तो अच्छी ढाल कही थी, मन्ने ना बेरा था आपके मन में इतना द्वेष है। अच्छे। तो फिर माँ, आप मन्ने बता दो ना, कौन करे है आजकल ओले? इब तन्ने बता दी ने, मन्ने उरे घरां कोई भी बालक आ जाए ने, तो भी ओला उघाड़ो नहीं। सुनगी ने, यो तेरा जेठ सै, और तेरा ससुरा आ जाए तो उसने भी कह दे, यार बाबूजी है तो। तो फिर के बात होगी माँ? ओ बाबू तो पाप का था, धर्म का बाबू तो यो ही सै। वाह। इन ते भी ओले करूंगी के मैं? ना, ओले ना कर, आड़े गांव की भाणजी बन जा तू। माँ। समझगी ने? हाँ। एक बात कहना चाहूँ तेरे ती। हाँ, कह दे तू भी, तू कसर क्यों छोड़ा है? देख, थारा आला टाइम था कुछ और। अरे। का टाइम है कुछ और। बहू तो हम भी आई थी और सासू म्हारे भी थी और म्हारी सासू भी बहू थी कदे। फिर हम तो ये बेपर्दा वाले काम कोनी करे भाई, ये कोई खानदानी काम सै के यो? देख, ये तू क्यूकर खड़ी तेरे आगे? अरे मन्ने शर्म आओ सै, मैं काढ दूं के ओला? बेहुदा इनके चाहिए, मेर न्यारी ले सै। तो हम अपने घर में ही हाँ, जब किते गाल में जावां, जब तो मुंह ढकां ही हाँ ना माँ मैं। अच्छा, गाल में ढको सो, गाल आले के लागे हैं थारे? जो घर आले देवर, जेठ, सुसरा, सासू, नणद, उनका कान कायदा है कोनी तमने? गांव वाले बता के लागे तेरे, उन ते क्यों ढको सो? माँ, छो मनावे, अगर तन्ने पसंद ना है ना, तो आगे तो घूंघट कर लिया करांगे। आगे तो कद करोगी, इब्बे कर लियो, अगर मैं काढ के खड़ी हूँ। कर लो। करड़ा रासा है माँ। अच्छा, रासा भी हो गया। एक तो इज्जत का काम बताऊं सूं, और तन्ने रासा लागे सै। अरे, क्यों मेरा दूध लजा दिया बेटा तन्ने? मैं न्यू कहूँ, इन लाग रिया कानून पढ़ान तू, तन्ने उस दिन कोनी दिखी, जिस दिन तू गदड़ देनी न्यू बोली, जाओ तो हम देख्या बहुआं ने। हाँ रे। मेरे बाबू का है देखण तन्ने? वो छोड़ गैल की बात है। हाँ, तो अब फिर ना छोड़ गैल की बात, आज वाली ने छोड़ दे। क्यों इनका तू लाग रही पर्दे ताणन? इसा ही दिखे सै, कड़िया ठोकर खा के थोबड़े और फुड़वा। पहले आंख बनवा लिया उनकी, और काम कर तेरा, चल। घणी तू भी ना उरे स्याणा बने। मैं तेरा गुद्दी मारूंगी तो चाके मेरा को चल आई, मन्ने को 300 रुपये दे दे एक बार, जन दोनों दे दूंगा। कल तमाकू लिया था मेरा बाबू। तो तेरे बाबू दे देगा पीसे, मैं तो नोट धरे हाड़े। बाबू तो नाइट गया, न्यू बोल्या पिलसण आओगी जी दे दूंगा तेरी माँ ने। अच्छा, मेरी माँ ने, तेरी माँ ने दे देगा, पिलसण आओगी जिते, और माँ ने जाने वो खजाना खोल रख्या थारी खातर है। वे क्यों वाले रुपये तेरे धोरे धरे हैं, 1 रुपया कोनी ले रख्या तो किसी ने भी। गड्डी से न्यू की न्यू कौन पाड़ के दूं मैं? क्यों रोला कर लग रहे, बाबू दिया होगा। यार करड़ा रासा हो गया, अगले दुकान का को लिखण अगला टोकन नहीं का उड़ा है। डट जाती हूँ, ले आऊँ, रोले ना कर, आख्या ना कर तू सारियां। तो फिर गड्डी गड्डी तू हाथ ना पकड़ा मेरे आगे। बेशरम कड़े की, शर्म में कोनी क्या है की? माँ तौली जाया, करण वाला काम कर लिया करो। बाबू चिमका सै या इब भी। अर मैं नाट्या था तेरे ताई। या तो चिमकाएगी भाई। चिमकेगी। यो खुट्टा रह जाएगा जी देना इसके। तू नू बता दे, इब अपना एक गां ब्याह यार, तू भैंस लिया, मैं नाटू था ना। फिर कह दियो अगले ने ले जाएगा। हैं? ये तो लिया तो ठीक सै। माणसां की जबान होया करे हैं, फिर न्यू ना होया करे। फिर भैंस तो देख सुथरी है, खड़ी खुट्टे पे सुथरी ना लगे है। भाई, पैसे भी घणे दे रखे सै, सुथरी तो सही। फिर पैसे भी सुथरे थे। हाँ, 1.67 की है। अच्छा रे। और? नू कह था डेढ़ की दे दूंगा। ना, ना, 17,000 रुपये और ऊपर है। अच्छी बात करे है बाबू तू। और फिर देखिए, रुंडी झोटी है जमा न्यू, सींगी से है जमा। भाई, चीज का तो पैसे लग गए हैं आजकल। फिर ऊंची देख कितनी है। वो टेम गए वो 40-50 हजार में भैंस आ जांदी। इब न्यू कर दे बाबू, एक गां बेच दे। क्यों रे? और के तो। ना, गऊ तो ठीक सै भाई, घर न रहे। तो फिर गऊ भाई, या गर्मियां में तो भैंस नाटेगी, पर गर्मियां में गां दूध दिया कर भाई, गां जिसा तो दीना कित्ते ना होंदा। ठीक सै बाबू, मन्ने तो बेरा कोनी, आपने तो अपनी ड्यूटी करी है, यो डांगर ढोर संभाल तू, अर इब घर में होगी वो दो बहू, ठीक, अर जो किमे इनका के चाट चूट रंधवाना था, अपना रंधवा लिए। अरे वो तो मैं भी दो गोस्से करके नै हारा लगा दियो, माड़े पड़्या रहूं सूं, मन्ने के सै। रहण दे भाई। हाँ, लगा देगा हारा। किमे बात कोनी, भैंस तो रंध जाएगी। चाल, दोनों ना कह दे, हाँ, ठीक सै, इस खातर बाकर बुक रहने देंगे। दूध तो सवेरे काढ़ लिया हुआ था हाँ, ना? सवेरे तो काढ़ लिया था। ठीक, अगला ने काढ़ के पर राख लिया, सांझी अपने मारनी धारी। ठीक सै भाई, फिर तो। ठीक है, आजा, वरना फिर ड्यूटी पे भी जाना है। सुना है के? हाँ। इन्हें तो रहने दे, मैं न्यू कहूँ। हाँ। भैंस ले आए, हाँ, और उस खातर बाखर रहने दे। बाखर? हाँ। वा बेबे रांध देगी ना। देख, चाहे तेरी बेबे रांधो, चाहे माँ रांधो, चाहे कोई रांधो, मन्ने जाना ड्यूटी पे, मैं हो रहा हूँ लेट। आपने बेरा है नी, मन्ने तो कदे डांगरा का करया ही कोन्या। पढ़ती पढ़ती ब्याह दी घरक्यां ने। देख स्याणी, पढ़ती पढ़ती का देख जेकर यो है, काम तो देख करना पड़ेगा। हाँ, फिर करण लाग रही ना, घर का मैं कर लूंगी। हाँ, जब ना करना आवे ना, तो अपनी भैंस डोली में भिवा लियो, मैं तो बेच दूंगा सारी डांगरा ने। ना, ना, बेचो तो क्यों? न्यू है, सहज सहज मैं भी सीख जाऊंगी डांगरा का भी काम करणा। सही है, काम सीख लेगी तो सुननी कोनी पड़ेगी किसी की। सुनने तो भी पड़े हैं, और मैं न्यू कहूँ थी, माँ ने समझा कोनी सको के आप? माँ ने के कह दिया तेरे ताई? मन्ने घूंघट कोनी काढ़ रख्या था आपके भाई तै। हाँ। और भाई, आपका भाई के, मेरा जीजा है वो तै। इब न्यू बताओ, किते और मेरी बेबे ब्याही जावे रे, तो उस तै भी मैं घूंघट काढूं और के? ना, या तो देख छोटी सी बात है, घूंघट वाली के बात हुई? फिर न्यू कह दे, अक माँ याद कोन रहा ने, बात उठे भी ढल सके थी। छोटी बात के है, माँ तो सिर पै आई एकदम तै। और आजकल तो जेठ तै भी कोई भी घूंघट ना करता, म्हारे भी तो दो दो भाभी आ रही हैं। देख, दिन प्रतिदिन देख, वो दौर बदलता जा है। अरे वो एक घूंघट पर्दे रही जाएंगे तो किस तरह काम चलेगा? तो ये बात माँ ने समझनी चाहिए ना। अरे मैं कह दूंगा, फिर तू इसे बात खातर दुखी सी हो रही थी के? तो दुख तो आवे ही है। अरे वो पागल है, माँ का भरभरा सवा कह दिया होगा, कोई बात कोनी। और जब थोड़ा बहुत सुन, कह दे ना बुड्ढी लुगाई, तो सुन लिया करे। तो ये मन्ने न्यू बता दो, हाँ। इब भी घूंघट करना या खोल लूं तै? तेरा दिमाग खराब हो रहा है। अरे मैं तो तेरा लोग सूं, ठीक सै, वो के कहा करे हैं, वो हस्बैंड हूँ। हाँ। तो पूछूं, जब तो इजाजत लेऊं मैं, ताकि मैं तड़का माँ मेरे सिर पर चढ़े तो मैं कह सकूं कि इनने खुलवाया है। अरे तू कह दिए, तेरी मैं भी एक इजाजत ले लूं। हाँ। ड्यूटी पर निकल जाऊं। खाना तो खा लो पहले, हाँ। खाना तो जिनका पहले लिया था ना, उनने खीर खुआ दी। तो ये खा के ना जाओ? ना, ना, ये तो शाम ने आके खाऊं। तो मैं टिफिन पैक कर दूँ? अरे रहण दे। ना, न्यू करूँ ना जाना, सारा दिन। सुने। हाँ। दिन छोटे छोटे हुए हैं, इब काट्या हूँ, 3:30 बजे आया हूँ मैं तो। ठीक है। हाँ, उल्टा फेर आ लूंगा छाती पे छड़ा। छड़ा क्यों था, तावले आइयो, मेरा जी ना लगता अब बिना। रहण दे ना, किसी बात करे, बुला दिया, अब मार दिया पानी। पानी ना मारती। और? आपने बेरा ना क्यों झूठ लागे मेरी बात। मन्ने भी घणी अच्छी लगे। ठीक सै, मैं तावला आ जाऊंगा। ठीक। क्या कर आ गया? किमे ना, मैं तो किताब पढ़ूं थी। अच्छा, हाँ। घर का धंधा कर लिया करे, ये पढ़ने की उम्र रह रही है क्या तेरी? उम्र ने मेरी उम्र के हुई है? क्यों? न्यू बताइयो। तो घर का न ब्याह दी थ्या दी। फिर पढ़ाई की कोई उम्र थोड़ी होया करे, कदे भी पढ़ लो, फ्री हो उसे टाइम। चलो, या तो बात तेरी मान ली, पढ़ाई की कोई उम्र कोनी होवे। फिर? घर का काम भी तो जरूरी हो सै ना। तो काम करके बैठी हूँ स्याणा, इतना छो में ना होवे। भाई, थारा भी करड़ा काम सै, इन लुगाइयां तै कौन जीत ले? तो आपने कोई काम दिखा है घर में पड़ा? बताओ, सारा कर रखे है। सारा काम दिख, रोटी पो रखी? हाँ। अच्छा, ये पहली पो की धर दी, जाडा का मैं बस ठंडी। आपने गरम बना दूंगी बस। ये हुई ना बात। बस तो। इब न्यू बताओ, खेत का सारा करया है? हाँ, खेत का करया है। मन्ने एक बात करनी है आप तै। बोली। मैं न्यू कहूँ थी, आंगनबाड़ी के फार्म लिकड़ रहे हैं, मैं भर दूँ? रहण दे, क्यों इन फार्मा के पैसे लगावे सै? पहली बात तो इतनी नौकरी कोन रह रही ना। और जो दूसरी बात, तेरा नंबर पड़ भी गया, तो भगवान क्यों मेरा उजाड़े सै, उड़े उन बालकां के दलिया बना बना के न, बे टोपिए कोन उठते तेरे, इतने भारे भारे सै। कौन कह कोनी उठदे, मैं अपना आप हैंडल कर लूंगी उन चीजां ने तो। अरे तो बाड़े में जा ने, जिद गोबर का ताहला तो उठवाण माँ ने ले जा साथ। फिर क्या हो गया, माँ मेरे के लिए सेंटर में भी चली जाया करेगी। हाँ, सेंटर में चली जाएगी। क्यों, माँ का क्या हो रहा है? फिर घर का पीछे घर नहीं आवांगे। माँ ने भी दे देंगे नौकरी। और क्या, तो हेल्पर वाली माँ ने मिल जाएगी। रहण दे, इतना तो मन्ने बेरा सै, 60 साल के नौकरी कोन मिल्या करे। 60 की कोन है ये तो मेरी माँ, ठीक सै ना? कै की है? 50 की होगी। फिर ये 42 साल ताई मिला है नौकरी। ठीक सै, रहण दे, न्यू कह दे फार्म भरना कोनी। ना, छोड़ इनने। मैं तो फार्म भरूंगी, और माँ तै मैंने बात कर ली, माँ बोली भर दिए बेटी, एक बार उससे बात कर लिए। मैंने आप तै बताई है, ना कि आप तै पूछी। फिर माँ तै बात कर रही थी, मेरा के मन लेवा तू? फिर मन्नै पूछण का तो हिसाब बणै है। बणै सै पूछण का, जा, जा रोटी घाल ल्या, खड़ी होगी। आते ही बस छो छो में बोलणा आवै है, कदे प्यार तै बोलणा सीख्या है? इसके नखरे, क्यूकर चालैगी? इनकी रया में रया ना मिलाओ, फिर तो ये जमा न्यू फूटण नै हो ज्यां सैं। करड़ा काम है इन लुगाइयां का भी। न्यू कहूं थी, खेत में चालो ए के? चालांगे, खेत में भी चालांगे। किमे बात बताणी थी मन्नै। आड़े सुण लेंगी तो फेर न्यू कहेंगी बुढ़ला ए कान भरै सै। फिर खेत में बताओगी, आड़े बताओगी? आड़े सुण ले। न्यू बताओ तम, यो बहू आई सै, कोई बटेऊ बटाऊ सै अपणे ये? जम्मा ए तो शर्म कोनी स्याणा, जम्मा ए शर्म है। मैं खाट पे बैठी हो तो मेरे आगे सराहणे बैठ जांगी, शीशा आगे खड़ी हो जांगी तो ये न्यू मांग पाड़ेंगी मेरे आगे खड़ी होके, कौण सा छोरा आ जा तो ये ओल्हा काढे नै। मैं स्याणा जम्मा जम्मा तंग आ ली, मन्नै आवै शर्म। तरफ के कही जा टींगरां नै तो कह दियो, मैं अपणी बीनणियां नै समझा लेंगे। यो सांग मेरे देख्या कोन जा। तो छोरयां नै तो मैं कह दूंगा। हाँ, तो कहणा पड़े सै। तू कह दे, बहुआं नै मैं कहूंगा तो अच्छा लगूंगा। लोग सै, बोले, म्हारे तो मेरी भाभी और आ रही है ना, जो बड़े भाई है ना, भाई साहब बोल रहे थे। मैं बोली, जम्मा खानदान कोन देख्या पिन तो। हैं, बिगड़ोड़ा रंगा आ गया। थारी माँ देख, मन्नै न्यू कहा करदी ना, बटोड़ा में तो घंटा लाण आइए भाई, तो मेरे न्यू हो जांदी, काम करदी, अर फेर भी मेरे भय रहंदा, कदे जांदी सासू किमे कह दे, अर ओल्हा उघाड़ना तो दूर रहे, सांस भी कोन काढ्या करदी मैं तो। थारे आगे थारी माँ जी इतने में मुंह उघाड़े कदे। ले थोड़ी घणी न्यू कहा करै, पर्दा हो ना, उस बरगी तो होडे कोन्या। फिर लुगाई तो पर्दा की सुथरी लाग्या करे। और फिर आजकल स्याणे दे टेम भी बदल गया, तन्नै बेरा सै। अपणा अपणा घर की बात कोनी या, सारा पर मेरी पड़ रही सै। अच्छा, बडला छोरा धोरै बैठा, छोटनी बहू ओल्हा उघाड़ी, अर पोचा लावै, अर खड़ी खड़ी वो बाल सुखावै, ये सुथरा काम सै के यो? सांग काढ दिया अपणा घर का तो जम्मा। स्याणे किमे कहवांगे ना, तो खामखा की लड़ाई हो जाएगी। छोरयां नै ऐसे नहीं कह दूंगा, मानना ही तो ठीक सै, ना माननी तो फिर भी ठीक सै, करणा तो इन्नै ए सै। तै क्यां तै बदल गया इब? तै तो शर्म नै, करम नै, धर्म नै खूब जाण्या करदा। अर इब मैं गाल में जाऊँ तो लुगाई टोकै मन्नै, न्यू कह, "सावित्री, तू तो इब ओल्हा काढ के चालै गाल में, अर तेरी बहू छोटा बड्डा ही कान कायदा ए कोन करदी।" पहली बात कोनी रही इब, कदे न्यू सोचै वा ए बात चाली जाएगी। समाज चाल रहा है ना, उस पर चालणा पड़ै सै। मेरे पां स्याणा घुट घुट के जिया कोन जा, कह्यां बिना रहूं कोनी। अर आगे तो तम साम लियो, अर ना टींगरां नै कहो तो कह दियो, ना मैं खींच के ल्यूंगी सांग नै, देख ले। अरे कह दूंगा, घर में लड़ाई अच्छी ना होंदी। लड़ाई कोन करूं, लड़ाई कोन करदी, मैं दाऊं समझाऊं सूं। हाँ, और के। रात नै डांगर तै बुलाए बड़े हो रे तो। अरे तू के लेण आ गई उरै? थाम ए तो लेके आए सो, अक या काट के ले चालणी सै भैंस्यां खातर। वा बाढ़ में बरसीन पड़ी, वा काट लेंदी पहलां। इसनै तो नून नून तै काटांगे, सारी काटण की कोनी, या के सांगणी है। पहले तो एक बात बता दे, ना तो दाती अर ना मन्नै काटणी आंदी, क्यूकर काटूंगी? वा जांडी दिखै है, उसका परला कासा बालू रेत में पड़ी है दाती, न्यू ऊपर धर के चल्या जाऊं ना, राह का खेत लागै, ठा ले जा कोई। अरे लोग, वा काटणी तो कोनी आंदी, बता तो दे क्यूकर काटणी, जबे तो काटूंगी। अच्छा, धोखा में जमाई के कान पाटे भाई, बरसीन का न्यू पकड़ी है गारा, गचर दनी दाती न्यू कचर दनी बोलेगी, कट जाएगा गारा। कदे गारा की जगह हाथ कट जाए। अरे हाथ इतनी ऊपर रहेगा, दाती इतनी नीचे चाले, क्यूकर कट जाएगा? जब काटणी ना आंदा तो किमे भी कट सकै है। इब जूत बाज जा थारा कुणबा का, सब तै पहला सिंगड़ ठा के तू चालेगी, वो क्यूकर मारणा आ जा है। किसी बात करे है, जूत क्यों बजाऊंगी मैं? रहण दे ना, तेरा बाबू का 70 जगह सिर फूट रहा है, वो न्यू तो पैदा होया कोनी था, किते न किते तो कांड करे हैं तमने। वो काट के ना ठुआ दे, मैं तो घर नै ले जाऊंगी उसनै। घर नै कोन जाणा, इब डर रहा है ना, मैं के चित्तड़ चातड़ थोड़ी हूँ, लड़ जाऊंगा। अरे खेत में रहो पूरा दिन, खुली खुली हवा चालण लाग रही है। न्यू कर, तू बरसीम काट दे, मैं तो साग तोड़ू हूँ, बथुआ रांधांगे आज। रहण दे यो सान्नी काटण नै, आलू ए खा के ठीक सूं मैं तो। यो मत ना बनाइए, माँ रोजे जूत बजाए रख्या करदी, मसां सी पैंडा छुटवा है, इब तू आले गेर दिए। आ थोड़ी गेरनी है, के दिन बनावांगे, कई दिन हो गए खाया। आज ले जाएगी ना, तड़कै नै फेर लेके जाणा पड़ेगा। रोज तू खेत में आवे नी, यो छापा लागेगा मेरे ऊपर है। फिर जरूरी थोड़ी है माँ तै न्यू कहना खेत में तै ल्याए तोड़ के, न्यू कह दिए कोई बेचण वाला आ रहा था। उल्लू की पट्ठी कोनी माँ, सारा ज्ञान सै उसनै, यो काचा साग म्हारे खेत में तै आ रहा है। बेरा है वो तो उल्लू की पट्ठी कोनी माँ, फिर इब के करणा है? बरसीन की दो रोटी काट दे, इतणे मैं पाई बिछा दूं इसमें, पाणी लगाणा पड़ेगा। मैं तो या बैठी, कर ले तेरे पर जो बनता हो। हरी मिर्च ताती कर दियो। ठीक है। आड़े मिर्च काटी जाइए। हाय। गीतां में भी चालणा सै, हाँ ए। पहली चाय पी ल्या, गल खुल जाएगा दाऊ। ओ, मिश्री खा ले रे। मिश्री क्यों अतर गेर के चाय बनाण ला री है बहू। काकी राम राम। राम राम बेटा, राम राम। अरे ठीक सूं भाई। कित की तैयारी कर रखी है? कित की तैयारी के, तन्नै बेरा ही सै भाई, लुगाइयां का तो गीतां में हेड बाजै सै। मेरे तो ब्याह, मेरे छोरे हो रहे सैं। इसने बता। फिर के बात हुई घर की? पूछ्या कर बाल घर में। हम भी तो छोरे थे, हम भी किसे के होए थे, म्हारे भी गीत गाए हों किसे ने। हाँ, किसे के होए थे बेटा, तम ही। म्हारे कोनी होए। ले। आए, कटोरियां में ल्या दिया करो, नहीं के हम अड़े। ये मेरी सुणे, चाय तो पकड़ा दी, पां मैं दाबूंगी इसके। ए, कोई बात ना, आजकल जमाना इसा है। तो माँ रोज आवे काकी, तो के रोज ले, रोज आवे तो रोज पां नी दाब्या करैं सैं। मोगरा ले ले बेटी, पां जांगड़िया करैं सैं। ए, क्यों न्याल हो रही सो? शर्म कोनी? आडी बात सै या। छोटा बड़ा कोई आवे, उसकी इज्जत करया करे सै घर में आए की। पायां कै हाथ लांदी, तेरे बता हाथ कटे इसके। ले, दाऊं दाब दूंगी। एकड़ में बाइट आ रहा सै। ये चोले कोनी मारया करैं सैं। ये चार पांच पां लाग जाएंगे इसका। देख ले, ये लखण सै। तू न्यू कहती बोल्या, सोंबड़ी सी मन्नै तो बोल्या, सूधी लागे सै, या सवा सूधी। ये तो कुत्ते तोले सै। फिर चार पांच पां लाग जाएंगे। ये तू कह तो सै, कह्या कर बहुआं नै। फिर कंदी रहा कर, जिबे तो अक्कल आओगी ना। एन तो कदे कोनी आवे। पी ले, पी ले, क्यों तळै धरै, माखी गुरड़ जाएगी, इसमें लाग जाएगा छक्कण। मेरे तो भीतर में आग लागी देख के न, ये बोल सुन के न। फिर सा कहीं ढळा गेटी में। ये मेरे तो तेरी आग बुझे कोनी। ना, ये टिंगर देख के तो बुझाऊंगा जेठ, अर के तेरी बहू बुझाऊंगी। और जेठ तो बुझा दी घणी। यो देख ले, मानी बरगा थोपड़ा चलिया ने। ये है रंडा है गुलाम। इन्हें बेरा था, अक तेरे ऊपर पड़ेगी भी ये बात। स्याणा था यो। न्यू कानी काढे हैं। ए बेबे, स्वाद तो किमे आया कोनी, फिर न्यू से घेटी तळै तार ली। किसी तार ली घेटी तो बेबे, ठीक सै किमे। सासू पिया करदी किसी चा? मुंह पर मारया करदी बगा के। मुंह पर मारया करदी, बताओ सै, सो तो सुनाया करदी। चा याद आ जा सै ना, गुड़ली वाली बात याद आ जा सै। याद करी जाओ। पे बैठी पा जांदी। क्यों गाल बक्या करदी? जे तो सोच्या भी न्यू करदे आप ही, बहू आगा आप ही भी न्यू ही करांगी। कदे न्यू बैठी कोन देख्या था, कदे आप ही भी खाट पे बैठांगे के? बिठा दी बेबे। पीढ़े पैर धरतियां में बैठ्या करदी, किते ने छोटा बाप की होई ना, अर ना ओढ़ने पाटे बेबे। ईब हो जावां छोटा बाप की, ये जमा गिरोड़े बाप की करके छोड़ेंगे, तू बाप न रोवे सै। कोई बात नहीं, फिर भी चालणा सै, कोन चालणा, आड़े रांडी रोणे रोणे सै तने। मैं तो रो लिए रांडी रोणे, जिस दिन ये आई थी उस दिन रोण लागी थी। अरे तो तेरे जेठ भी न्यू कहे, तू बावली ना हो बोल्या, तने बेरा टेम किसा रह्या है। मैं ना, मन्ने टेम का कोनी बेरा, वो दिन भूल गया माँ। माड़ी सी न्यू ओढ़ला न्यू दिख जांदा तो दिन को ओढ़नी तार दे। हाँ, यो आडा ओढ़ला क्यों करया? क्यों करया? पूरा तिक्का ओढ़ला होना चाहिए। अरे इब दे ले। इब तो इस तरह हो रही जणू अड़के बण जी रही सै। बोले कोनी, सांसे कोनी पाड़े, गुड्डा हा बैठा रहेगा बैठक में। बताओगी के? अग्नि लिकड़ेगी चुपचाप। ए, अच्छा गरम कर दिया, आगे पीऊंगी। बॉय का डूब जा। सुना के, आज तो आपकी छुट्टी है, आज कित तैयार हो रहे हो? फिर नहाऊं भी नहीं, हैं? ना, मैंने कहूँ थी, आज तो शॉपिंग करवा लो, कई दिन हो लिए हैं, पार्लर में जाके आना है मन्ने। अरे मैं तो न्यू कहूँ, इस मुंह ने ताड़े धर ले। और क्यों बेकाम के बिराणे हाथ लगवाया करे तू? क्या के बिराणे हाथ? और के? अब वो रांड इस खाल ने तार देगी। किते ना तारे, और मन्ने कई काम सै, बाजार में ले चलो मन्ने। हाँ, ले चलूंगा बाजार की तो देख टाल कोनी होवे। मन्ने बेरा था, अब छुट्टी वाला दिन है, तो घर तै लाग्या करें रुपये। तो ड्यूटी पे जाऊँ, किम कमा के ले आऊंगा। अच्छा, तो रुपये क्या के लग गए इसमें? अरे तू न्यू बता, तो बाजार में चले गए ना, कम तै कम 15,000 रुपया खर्चा है, तो से 400 रुपये चीज लेगी कोनी आवे। तो फिर कमाओ किस खातर हो? इतना भी खर्चा ना ठा सकते आप? आराम ना के छाती पे धर के ले जाना है, ठीक, खर्चा करना है के तेरे पर के मेरे पे, हैं? और बाबू ने और माँ ने कितने के रुपये चाहिए हैं? बस थोड़े बहुत खर्चा खातर चाहिए हैं। चलना तो फिर ही। हाँ तो चलना, रोटी टुका कर लिया, नहीं उठे जांदी न्यू कहेगी, मैं मोमोज खांगी, मैं ये खांगी। मन्ने सारा काम कर लिया है, बाजार में जावां हम, तेरा भी लेना है कुछ? ल्याणा कोनी, मैं भी गेली चलूंगी, मन्ने भी सामान लेके आना है। भाभी रहने देना, बाइक पर थोड़ी जगह बचा है। थोड़ी क्यों बचा है? तीन जने तो आराम तै आ जावांगे। तीन तीन के, चार भी बैठ ले, चाहे उस पर दो, कितनी बड़ी बाइक है। रहने दे, रहने दे, इसी जहाज कोन ले रहा ने, और तू तेरे बैठे बस। और सुन, आज है ना, घरा खाना कोनी खाया, मन्ने भी ना खाया, और मन्ने दिखा तने भी ना खाया होगा। बाहर खाना खिला के ल्याई हमने। के? हाँ। खिला, मैं न्यू कहूँ सूं घणी, तू जापान में ना जाने, खिला के ल्याइए, ठीक है? 10-10 रुपए गोलगप्पे और बस अपना सामान ले आइयो। रहने दे, मन्ने कोना जाना, तू ही चली जा। मैं खुआ दूंगी, चल। के? अरे जो थारा जी करे वो खाइयो और जो जी करे वो पियो, ठीक है? कमावा क्या खातर है, एक बात बता मेरे ते। अरे भाभी जी, म्हारे खातर कमाऊं हूँ, और भाई जी खेती करने ला रहा है, उसकन भी ले लिया कर थोड़े बहुत। तो ले रही हूँ मैं, तेरे भरोसे ना चलती, तेरे तै भी मैं छुड़वा ल्यूंगी, चल। दिखा पहले कै रुपये ले रही, दिखा। न्यू क्यों दिखाऊं, के स्याणा है? और? बतेरे ले रही है तो चल ना इब। मैं न्यू कहूँ पर्स परस ले रही कोनी, रुपये क्यां में ले रही है? हाँ तो लेके आऊँ ना, मैं तो बताऊँ थी माँ कदे। तो फिर क्या हो गया, तेरी के किमे लागती कोन्या, दिवा दिए, चाल इब। अरे लाग गया है मेरी, तेरे तै भी पहले लाग गया यार। ठीक सै, मेरी भाभी है, बहुत बड़ी साली है यार। आ जाता है। जा, इसे सूट पे चाल के? इसे में चालूंगी क्या, तो इसमें के मन्ने दबाव है? अरे तन्ने बाजार आले देखेंगे जिधर। ए, के कहूंगी? हाँ, शौक है। हाँ। बेटा, खेत में जाओ के? खेत में क्यों जावां बाबू, बाजार में जावां। हाँ। के ले आओ हो? बाबू, थोड़ा सामान लेणा, आपका भी लेणा है के किमे? ले आवांगे। नहीं ना, समरवा के ले आऊं बाबू। भाई, मैं तो आँख की दवाई चाहिए, ठीक सै। आँख की दवाई तो ले दूंगा। हाँ। और भी किमे लेणा हो तो बता दे। और तो भाई, किमे सब्जी दिए करना है। सब्जी आज सांझ बना के टाल कर देंगे, वो ले आवांगे, मोमोज और वो बर्गर, चाउमीन ले आवांगे। क्या ना बणी बणाई सब्जी पैक करवा ल्यावांगे आपां। भाई, अपणा बथुआ धरया सै, वो बणा दियो, बाजरा चून घोळ दियो उसमें, उस बरगी होडे कोनी, के करो मोमोजां में। मन्ने पसंद कोनी। बाबू, कदे तो बाहर का खाण दिया करो, सारी हाण ए रोटी खावां हां। बेटी, इनते पेट खराब हो जाएगा। किसे? जबान को लड़ाए रहे हैं। हाँ भाई। ठीक सै बाबू, कोई ना, लिया। और बेटी, थोड़ा पल्ला पुल्ला भी करया करो, कि यार नू थोड़ी सी तरह पीहर थोड़ी सै, सासरा सै। ठीक सै बाबू, आ जा, हाँ? आ जाओ। हमने तो सिर पर चढ़ा ली, रोगा फिर आगे देख ली चाहे बेशक। नू ही जा सै, नू सै का गाम साड़ है। सो गए के? सो गए? अच्छा काम था। हैं, खा के रोटी सो गए। और? ले आए उषा, चा ल्या बणा के नी बे। तन्ने संदक नी बेरा, मैं तेज पत्ती की पीऊँ सूं। दो दाणे पत्ती गेर के बुला दी अली। वो क्या अड़ै सै? कड़ै गई? घरां छोड़ के गई थी मैं तो उन्ने। बाजार में गई सै। तू कहा करदी ना वा बात, जी तो मेरे जची कोन्या, आज जचगी। ना वो पल्ला कर रही थी, मुई भाजम भाज हो रही थी। करड़े काम हो गए भाई। रोपर तक के कह सै, बोले, "सांझ नै बण बणाई सब्जी ले आवांगे उड़ै तै बाजार तै।" मन्ने पागल बणावै सै के, तन्ने घाले पाऊंगी। मैं क्यों घालूं था, इसी बात करे सै? तो तेरे आगे के बहू चली गई और बाजार में वे भी। अरे मैं तो न्यू कहूँ था खेत में जाओ सो के, बोले, "ना बाबू, बाजार में जावां हां।" रोक नहीं सके था तू, कोन जाणा भाई बाजार में, किसने बूझ के जाओ? तेरी सासू घरां ए कोनी आउंदी, रोले करेगी। किमे तो मेरा भी नाम लिया कर थोड़ा बहुत तो, अक जीउंदी मार दी मन्ने। अरे बेरा कोन्या चरचरा पचरा किसे मोमो चाउमीन का जिक्र कर रही थी, हमने तो नए नाम सुने सैं। हमने तो राबड़ी लासी पी सै, हमने तो को बेरा के सौदा हो सै यो। मेरे विचार में तेरी भी जीभ लपर के मारण लागी, तेरे सारे बिना छोरा लेके जा कोनी बहुआं ने, तेरी राय पाओगी मैं। मन्ने कह सै बता। और किसने कहूँ मैं? मन्ने पैसे दिए हो, मन्ने न्यू कही बाजार में जाओ भाई, खा आओ जी, मन्ने तू कौन दी अच्छी लागेगी? नहीं, तै घरां सै, मौजूद आदमी सै, बड्डा बडेरा के कहा करे बालकां ने, भाई इस राह जाओगे ना तो राह ठीक कोनी बेटा। ये तो बड्डे आदमी मौजूद ये हो रहे सैं, हम कोन्या। ठीक है। ओला काढ़ लेते हो, आवे ने, ओला काढ़ के बैठ जाइए। बेरा कोनी किसा टेम आ गया, किसा कोन्या। ये किसका लिया, ये किसका जा रही थी? ये गीतां में जा रही थी, बाला पोता हो रहा था ना, वो गीत गवाए थे। पे दो भोरे बारणे ते गेर दे रहे, 70 चौराहे लाग हैं, आओ होड़ ते। तेरा चौराहा भी लागू सै के, तेरा घर से बस का है कोनी, चौराहे के गीत गाण लग गया है। केरा कौन सा मुंह मंगा लेगा इस मिठाई ने, केरा के लोट पोट हो जाए, शायद टेम से जलदे बलदे दिन सही। तै तो सूता सहदेव बन गया, वो और करण लग गया तू तो। घर के उठे कौन जांदा, गिट ले ले, खा तो सै तो खा ले, और ना खा तो टाल कर दे। बे, भला बिस्कुट दिया करदी लुगाई, मिठी जलेबी और लाडुआ पाएगी। कह दिन की दौड़ा दिया करदी, गुड़ की डली दिया करदी, बाकली बांड्या करदी, तन्ना पर तिंदर भावण लग गई बे। फिर तू बना ले, के बनाओगी? चासू बना ले। हाय माँ, के फायदा होया? उड़ै पैसे लगा के छोड़ दिए, मेरे बाबू ने छुट्टी मिला कोनी, अरे इतने शिफ्ट कोनी हुआ उड़ै। भाई, किसी बात करण लाग रह्या है? घर नै तैं डटदा ना, तेरा बाबू नै, क्यूकर चले जावां ना ये घर में? आ लेगा ना, जिब्बे जावांगे भाई, इतने मेरा तो को जी करे ना ओड़ै। अर फेर ठंड का बणे ओड़ा सै वो, ज्यादा जाडा लागेगा, जाडा जाडा तो उरे काढ़ लिया। किम्मे कोनी हो, न्यू कह करे जो ढूंढ ना संभाला नहीं तो खराब होगा वो। जमाना खराब होवे, झाड़ू पोछा करके आओ सै बहू, अर दोनों टाइम दीवा बत्ती ला के आवां सां, न्यू कहा करे सुन्ने घर में भूतां बास होया करे। तो इसा इसका जखीरा सै, दो जगह का काम हो गया। तो मैं भी गेला ला के करवाऊं सूं। ठीक है। के बात है? जखीरे नै के बात भाई, खांदी कोनी किमे? दाऊ गूंद घाल राख्या। यह तो टेंशन सै माँ, सब किमे खांदी पींदी अर फेर भी सूखदी आवे है। भाई न्यू सुखेगी ना, तो सुखेगी न्यू मेरे बस की भी कोनी। खाण नै रोक दियो, पीण नै रोक दियो, ओढ़ण पैरण नै रोक दियो, जिब सासू बुरी होया करे सै। मैं न्यू कहूँ थी, मेरी माँ का फोन आया था, न्यू बोली दो चार दिन आ जा और रुक जाइए। बेटी, फोन तो करया ए करे सै माँ, अर कौण सी माँ सै जो अपणे बाळक धोरै फोन ना करे? फेर आड़ै काम ना चालै, तन्नै बेरा सै ना, जाड्डे में मेरे पै काम ना बणै। माँ, दो चार दिन जा आऊँ। बेबे, तन्नै कह दी ना प्रीति, अक कोनी घाल्या जा। अर रही बात, सोमबीर मिला ल्यावैगा, तेरा घणा जी कर रह्या है तो उसे दिन जाएगी अर उसे दिन आवैगी, देख। माँ, 1 घंटा में किसा मिलाप होगा? अर ना मेरे कपड़े सिलेड़े। सुण मेरी बात, सवेर का कर जाइए। हाँ। ठीक सै, अर आके सवेरे कर लिए। ए माँ। रात रात मिल आइए। ए माँ। हाँ। ईब तो घालण नै रहण दे, किमे गरम दिन आ जांगे नी, जे चली जागी, इसा जाड्डा में इसका जाड्डा चढ़ जागा, पाछै फेर अस्पताल में ले हांडी जाइयो इसनै। भाई, मानना तो हाथ कोनी। जागी तो जाएगी, एक बार रट्टा पकड़ लिया ना, अब फोन आ गया तो आ ए गया। मिला ले, शाम नै जाके चल्या जाइए अर सवेरे आ जाइए, रात रात रह आइए। 1000-1500 मेरा गाड़ी के लगवाओ, गाड़ी करके ले जाणी पड़ेगी। क्यों? बस घणी ए चालै रोडवेज। चालै सै रोडवेज, टेम पर आंदी कोनी। अर सुण, तेरे बाबू भी नाटै था, न्यू बोल्या कदे जाड्डे में बैठ जावै घर नै जाके नै, इसी उसकी आसंग रह सै, पाछै फेर करेगी मेरा यो हो गया, मेरा वो हो गया, तीसरे दिन तेरा लिकाड़ा लिकड़या रह सै। माँ, थे नाटो तो मैं टाल कर दूंगी। हाँ, ये हुई ना बात, मिला ल्यावैगा, कोई बात कोनी, भूंडा मुँह ना करै। ठीक है। के अपणा वो देखणा चाहिए ना विचार। इब मेरा भी खेती बाड़ी का चालणा रह्या सै, पाणी का काम चालै सै माँ। कोई बात ना, जतै भी कर ले, अर उस भैंस नै बांध देगी, वा चकरी काट दी होगी। माँ, हाँ। रोटी घाल ल्याऊँ थारे खातर? ए, मन्नै तो कोनी जी करदा। ठीक सै। मैं गोबर गाबर कर राख्या हो तो गेर आऊँ के? हाँ, गेर आइए। थाम क्यों गेर के आओ, मैं आपे गेर आऊंगी गोबर। ए, इसका चा चढ़ रहा है गोबर गेरण का। ना, कोई बात नहीं। अब तो मैं सारा काम भी मन्नै सलटा दिया, खेत आळा भी मन्नै। अरे तो फेर निन्ना जागा गेर का, नहीं तो खुट्टे बदलणा में तेरा देर आवै सै। निन्ना तो निन्ना ही तो घालणा है जेवड़ा, जोर पड़ गया तेरा जमा ए। अर किमे खा लिया करे गाडण जोगी। ए माँ, खाऊं तो हूँ, लागै कोन्या, मैं के करूँ? बळै सै तू। मैं तो किसे पे बळूं ना। अच्छा ठीक सै। आ जाओ इबे। जमा जी पड़ापड़ करे है, देख ले, खाए पाछै ही तेरा पेट भर गया। ये उलाहणे मत देवै, ठीक है? एक दो महीना में ही लेके आया है। तू उलाहणे किस नाम के देवै, पहलां तो नू बता। रुपये तो मन्नै दिए पिज्जे के। अच्छा भाभी, तू ही देवैगी, तेरे तै छोटे ना हां हम। अर फेर बड्डी भाभी का फर्ज होया करे है, खाण पीण में सारा लगाणा चाहिए, है ना? शर्म आणी चाहिए किमे, आज तो अपणे गेल आ रही है अगली। अरे मेरी साली है अगली। अरे इसका देख, बात बता, माँ अर बाबू मरे पाछै और किसका है? इसे का तो है सब किमे, हैं? चाल, आड़े बत्ते फोड़े जाओगे के सूट भी खरीदणे सैं, घर नै भी चालणा फेर। तन्नै तो बेरा है ना इसकी आदत का, मजाक करण की बाण ना छूटै इसकी। कोई बात कोनी, मेरी बात भी ना है। एक चाल, ये भी आड़े सांझ करणी है के? एक सूट मेरी तरफ तै, ठीक है, और ले जमा न्यू चकाचौंध। हाँ, या साड़ी तो पसंद आ गई। एक तो या पैक कर दो, और एक है ना 3-4 हजार तक की रेंज का सूट दिखा दो, बाहर भीतर जाण नै। जी, सूट तो 3-4 हजार का नीचे, 8-7 हजार का ले लो। सूट देखो तुम, वैरायटी देखिए, एक बार खोल के दिखाऊं मैं आपने। ये वैरायटी देखो, इसमें कलर डिजाइन और दे दूंगा। ये देखो जी, पाइचा कढ़ाई। बढ़िया है ना सूट? बहुत तो अच्छी क्वालिटी जी। जिस किसा लगेगा मेरे? वो तो सिमे पाछै अर पहरे पाछै बेरा लागेगा, और वो तो गाम राम बतावैगा, मैं के बताऊंगा? यार तो टिक जाओ। भाभी, ले ले, ले लो, दो दो सूट ले लो, एक एक साड़ी ले लो। जाम के आइटम पे देखो जी ये। बस दो दो ही दुआओगा? बढ़िया है। मेरी सासू के में लुटवा दो रे। ना, कोई बात ना। अगले महीने एक सूट मैं खुद दे दूंगी। ये देखिए, इसका रंग कितना बढ़िया है, सिमे पाछै और भी सुथरा लगेगा, है ना जी? फिर तो दोनों सेम ए ले लेवां। न्यू मुंह मत बनावै, दवांदा तो ढंग सिर दवा दे, ना रहण दे। इसका तो नुए मुंह बना रहेगा, इसका खर्चा लग गया है। इसमें मुंह बनण की कौन सी बात है? एक यो सूट दिखाओ भाई साहब, कितना प्यारा अच्छा डिजाइन है इसका। मैंने को स्याणी, एक नंबर का सूट है, भगवान की कसम। तू इतनी भूरी भूरी, अरे वो काला काला सूट जमा सुथरा लागेगा। ले, तन्नै कह दी तो तेरी के मोड़ूंगी, एक यो सूट कर दो आप। एक इसमें या देख लो जी। जी, या तो रात नै आँख फोड़ करेगी जी, या रहण दो। एक यो दे दो, ये दो सूट कर दो मेरे तो। अच्छा, और जी? बस ये। भाभी, तन्नै किमे लेणा सै के नहीं लेणा, तन्नै लांचा लेगी तू इबे। मैं अपनी पसंद आप कर लूंगी, तन्नै अपनी बहू खातर छांट लिए ना, मेरी टेंशन ना लेवै तू। कोनी लेंगा माँ, ये किधर है? सेम तो है जी, सेम दे दो। सुथरे हैं सूट तो। ठीक है, और दिखा दो जी अपना। देख। एक दो और दो जी। या साड़ी देख ले तू तो, तेरे पै सुथरी ला। सांझ होण नै चाल पड़ी, कड़ै उतल के गए हैं बेरा ना। आ जाण दे, आज मैं देखूंगी उन्नै। मेरे जी में तो इसी आवै सै, अर ठीकरे नै ठा के सारे आंगण में गेरूं। फिर आवण दे, पाछै देखूंगी। आ जाओ भी तावली तावली। अरे काला मुंह आला। क्या हो गया? कड़ै ले गया था इननै? कित ले गया था माँ? डट जाओ तो, खड़े रहो, मैं थाली लिया हूँ आरता की। आरता कर दियो थारा। आरता करण ना माड़ के हाथ में थोड़ी आ रहे, हाँ, बाजार में गए थे। अरे तो बेशरम इनने लेके क्यों गया था? देखे तू डंकड़ी दोनों, दोनों ये। के माँ? अरे नहीं बरगा तू हो गया है। अरे तने आगे पाछे ही लिहाज शर्म का बेरा से कोनी। तो इनकी इब ना घेटी मोस दूं के? ये सामान तो चाहिएगा घर में। बेटा, घेटी नहीं मोस्या करे हैं, एक शीशा जड़वा दे। अरे अलमारी कौन से नोन ने फिट करवा दे, देखा जाइए। ये मर रही कोनी। माँ, सारी हाण गरम क्या इसते फालतू के मरेंगी ये? इसते फालतू के मरेंगी? मेरे जीवन दी छाती पा धर के ये लकड़े बारने। अरे न्यू बुझन माँ कड़े जावा, कड़े नहीं जावा सा। एकली थोड़ी ना गए, तेरा बेटा गेल जा रहा था। अच्छा, इसका मतलब बेटा हो गया सबकी भी। माँ, इसका तो लोग सूं मैं, और फिर वह मेरी भाभी भी, और फिर साली लागे है, मैं तो उस टाइम भी दिवा ले आया। वाह बेटा, कसूते नाते बनाने आओ हैं, हम तो किमें लागदे कोन जाने हैं। ऊपर तो पड़ गया और ब्याह गया और तू इसका खसम बन गया, तेरी लुगाई बन गई। एक बात बता माँ। हाँ रे, तू तो सब की भूल गया बेटा, है। क्या तो भूल गया मैं? कौन सी रात जगानी भूल रहा हूँ? तू तो इसी बात देख, ज्यादा चबर चबर करे, ये भी नहीं बोलेंगी मेरे स्यामी। एक बात बता। हैं? क्यों तू शर्म तारण ला रही है? हाँ, मैं ब्याह दिया, बराबर का हो रहा हूँ, और फिर भी तू पीटण ला रही है। तेरी ये गेरड़िया तो जा कोनी। मेरी आदत तो करा जाएगी कोनी, फिर तो एक गट्टियां दूंगी झाड़ बेटा। और बोल बाला खेत में चले जा, तेरा बाबू सौ रोले करके गया मने। मेरी आदत घर भाग तू। मेरी आजाद की छुट्टी है माँ, ठीक से मैं अच्छा, छुट्टी है तो इनने घुमा ले, ये ले लिए इनने घोड़ियां ने सेती। कि माँ के बोलण ला रही, घोड़ियां ने सेती, तू भी किसी बात करता है? तू मन्ने कौन कस थी ये? तो कि माँ संभाल लेना है तो कह दी थी मन्ने। ले आई से मेरा बेटा ली तू। ये घर में बर्तन का माँ कंबल ले आई हूँ मैं, रजाई में। वो शॉर्ट करियो डी जा। मुंडी तो मैं भी लागू सूं, मन्ने भी घेरिया कुरडी पे। उन मामा फूंकते से हो रहे हैं, कोनी ये ओढ़ जी तो मुंह में चले जा, वह खांसी हो जाएगी इनके, समझा कर तू। चाले कर दिए भाई तुमने तो। बालक तो देखे तारे तले तले। माँ बेरा कौन था, तू रोले करेगी ना, क्या न जाऊं और। काम करया करो सुतरे, लाड करन वाले। अरे, के सबर सबर करा था तू? हैं? डट जा नहीं। माँ, सुन। इतना रांडिया ना बने, घर बसाना है बेहुदा। अरे घर की परंपरा सारी खो दी तने, इज्जत तने छोड़ी ने। किसी परंपरा? अरे ने मैं कह भी कोनी सकूं। क्यों? अरे तू ही रहा नर भाग मेरे जामेड़ा। इन्हें ले लेके तू न्यू हंडेगा, तेरा ढूंढ बसा देगी ये। तेरा मन में है गया? तू ना जा, चावड़ मैं तेरे खातर बैठ जा, जा, धरी जा, जा। घणा बेहुदा सांग खंडा दिया। बेटे भी वो हम हैं मिल के। अपनी मर्यादा में रहना वो सावित्री। ओहो, चोखी बैठी पागी। अच्छा। ओ ले निन्ना ने। के हो रहा से? नहीं ता के पूछेगी बेबे? सावित्री तो बताण जोगी है कोनी। ये तो रोवे क्या तो से? हाँ, और ये किमें हो गया के? और किमें इस तो फालतू के होगा बेबे? तो बताओगी जिद्दे तो बेरा पाटेगा। सारी भगती करी कराई गई मेरी तो थोड़ी देर में। बेटे भी बहुआं कानी बोलण लागे। और शर्म तार के इसी तरह रखी है, मन्ने तो इतनी शर्म आओ से, आँख भी कोन मिलाया जा कोई आओ से ती। क्यां तो कोन मिलाई जा आँख? आए, न्यू कहा करे हैं, जो मान मर्यादा, घर की परंपरा, जो वो बहू ना चल रहे हैं, सती से। सावित्री। पागल होगी मैं तो। के हो गया? के हो गया? बहुआ ने मेरी जमा पलीत माटी कर दी। ये देख, मेरी भी तो माटी कुट रही है ना, देवर का। तेरा ना हो ना रिश्ता, जित तो न्यू हाथ जोड़े भगवान, मेरे बेटे भी आई ना। ठीक है, देवर नु का। और बहू, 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 अरे बहू लागी करने। ओ, साची करण लागी, न्यू बताओ, मैं ओड बड़ी हो रही छूं, अरे नीता ओड बड़ी हो रही से, कदे राही में भी खड़ी होई हो, कदे राही में फालतू किसे तो बोली हो, और तारी चाची ताइयां तामी कितनी इज्जत करया करदी, पां पड़या करदी। अर इब बाजार में गई से, बहू बता, मन्ने बिना बूझे मुंह गाड़े सारा बाजार में हांड के आई से, गांव की के कहेंगे, किन्नू का छोरा ही बुआड़े मुंह गाड़े हांडे थी। एक बात बता मन तू, बहू अच्छी कोनी आई? अच्छी न के करूं मैं? कोनी के अच्छी? अच्छी कड़े होई तो, न्यू बता। तेरी रे। मेरी तेरी भी अच्छी कोनी के बहू? कोने अच्छी। मैं वाई बात यार रो के सुना दिया। और मैं छाती मुक्का मार रही सूं। काकी भी न्यू कहंदी भाई, मेरे तो एक दिन लई बहू कोनी आई। हम तू तो अच्छी थी कोनी? हम तो कहे में छाल्या कर दी। अच्छी थी ना, तेरी सासू ने तू भी बुरी लाग्या कर दी। क्या क्यूकर बात कर सो? हैं? ठीक है, ठीक। और रही तारा पिछला घर देख ले, तेरी माँ, तेरी दादी ने वा भी अच्छी कोन लाग्या करदी, तेरी माँ बुरी से के? या बात तो ठीक कह से, ठीक कह से, या बात तेरी माँ बुरी से, आपकी माँ की चल कौन बुराई करे से? हाँ, सही, अपनी माँ, अपनी माँ ने डाकण कोई ना कह दे। ना रख्या कर दी, आधी भूखी रहंदी मेरी माँ। हैं? मेरी माँ आधी भूखी रहा कर दी, मेरी दादी बहुत रोली करया कर दी। और न्यू ही तेरी दादी ने ला ले, उसकी सासू, वा उसकी सासू, उसकी हाँ, पीढ़ी चलदी आ। सारा सिस्टम न्यू ही चाले सै। हैं? तो यो और क्यूकर खटावै है? आण के बहू आवेंगी ना, तेरी बहुआं के बहू आवेंगी, तो अब ये न्यू कहंगी, म्हारे तो कटखाणी रांड आगी, किसी की कोनी। न्यू कह की न्यू बात सै देवर। या तो रीति चाल रही है पुरानी, छोड़ो इस बात ने। बहुआं में कोई कसूर कोनी है, हाँ। सोच खराब हो रही है। सही कह सै। तो सौ की सौ सै देवर, या क्या बात सै? इसका मतलब ये न्यू चालण दियो है। जमाना भाई, शुरू तै ही न्यू चल रहा है। हाँ। ये बदल दियो इस बात ने। ठीक कह सै बेबे, और जै आपां आकड़ पे बैठे रहेंगे तो न्यू खूसड़ा बाजेगा आड़े। माने तो कोनी। हाँ, फिर? ये सासू बहू का न्यू जूत बाजा सदा। बेटी बना के राख ले। ठीक है, मन्ने तो कोई न्यू सुनी कोनी, कोई न्यू कह दे मेरी बहू बढ़िया सै। ठीक। और कोई बहू न्यू कह ना मेरी सासू बढ़िया सै। सतीश, ये बात ठीक है। और बहू सबकै आवणी सै, गेल भी आई रही, आगे भी आवैंगी। ठीक हो, बहू तो अणकै भी आवैंगी, सही कहो ये बात। फिर? बहुआं कै बहू आ रही या सोच ने सुधार लियो। या सोच खराब कर रही है। तो क्यूकर सुधरे या सोच? सोच किस तरह सुधरे? ये और बता दे। तो तेरी बहू न्यू कह दे ना, मेरी बहू बहुत अच्छी है। हाँ, ठीक है सै। दिखा के अच्छी हो कोनी। और सुनेंगी ना, तो उनका मन में न्यू जागा, अब देख मेरी सासू तो बड़ाई करे सै, हम न्यू बोलां सां। हाँ। तो कदे न कदे तो दिमाग में आवे ही। दिमाग में इस तरह क्यूकर आवे? मैं बताऊं के जो बुरा हो ना, बुरा हो, उसने भी लोग न्यू कहण लग जाएंगे लोग कि बहुत अच्छा सै। हाँ। तो थोड़ा बात जाएगी ना, तो वो सुधर जा। ठीक है, अच्छा हो गया। हम ये अच्छे बुरे की बात देख लियो, मैं चा खातर कहूंगी, और आके ने, और जे ओल्हा भी काढ के खड़ी हो जाए तो मैं आड़े ये तो छोड़ दे। ओल्हा पल्ला रही बात, वो पुरानी हो ली, आजकल कोनी ओल्हा करे। आंख्यां में शर्म हो सै बेबे। हाँ। ठीक है सै देवर, बोल दे। वो उन पर छोड़ो बात ने। के कहूंगी, बोल, मार रुक्का। ए उषा, उषा ए। बहू तो दो सै, दोनों का मार। मंजू, उरै आ बेटी। मैं करियां तो बेटी बेटी जाऊं, फिर मानने कोनी केड़ा। मानेंगी, प्यार तै कहोगे ना, प्यार में बहुत ताकत है। ये तो चाचा के कहे? क्या हो गया माँ, क्या गलती कर दी चाचा हमने इसी? ना, किम्मे गलती ना है भाई। चा बना ल्या दे। बात ने को बहू आता, प्यार तै बात करया करो भाई। कोई बात ना, जाम के बुरा मानना है मेरी माँ का। ना, बुरा ना मानो भाई। बहू थारे भी आवैंगी तड़कै। और न्यू कह सै, तेरी सासू बहुत बड़ाई करे, न्यू कह, मेरै बहू आ रही ना, इसी तो भगवान सबकै देवे। बहुत ही अच्छे सै, दो टाइम पैर दाबण सै। हाँ? चा बना ले लाडो इब। गाढ़ी गाढ़ी। के कहा था? मैं न्यू कहूँ था। हाँ। वो डोला क्यों काटा है ट्रैक्टर तै? रास्ता में था। वो रास्ता में कित आवा था यार, रास्ता पड़ा उड़ै 16 फुट का। तन्ने के बेरा? पटवारी आया था, म्हारा हक में काट के गया उसने वो। तेरा ऐसा फीता मरवाऊंगा, मार मार के गोबर काढ दूंगा आड़ै। किम ज्यादा फालतू कोनी बोल गया तू? क्यों, ज्यादा फालतू के बोल गया? ऊपर चढ़ के ना आवे, हिसाब तै बात कर ले। हिसाब की सै, बेमतलब की बात करण लाग रहा। आई साल वो डोला काट दे सै। तो फिर तेरे के दिक्कत होगी? दिक्कत ने सै, उसमें 2 फुट बढ़ रहा सै मैं। बेशक तो बढ़ रहा, मैं तो न्यू काटूंगा। जिते एक बार तेरे समझ कोनी आंदी। अच्छा, न्यू काटेगा तो भाई, अरे, छोड़ दे, छोड़ दे। के बात होगी भाई? समझा ले इसने। बात के होगी काका? कूलर पै हाथ मारे हो, पाओ नहीं गाम में। बेटा, किमी बात को समझा लेंगे। ना, गाम में पावण में तू रह। अब तू चाल भाई। ले जा इसने। चल आजा। तू आगे मर ले। इस आदमी हाथ लगा के रखे। तो घर ने चाल ताऊ, इन दबी कितना दिन पार पड़ेगी? अरे फिर तन्ने बेरा कोनी किसे भले आदमी सै। के बात है? के डाढ़ी बढ़ाए तन्ने माणस मारा गई हो। किमी बात कोनी बेटा, चाल घर ने। के है? बात के सै मेरा प्रदीप, वो नरेश कोनी? के कह सर, के बताओ सर? प्रदीप है? डटिए भाई। हाँ। बेटा। बोले। आजा। सुख शांति से ले जा इसने घर ने। आऊ। बता तो अरे, नहीं थे हमने। नहीं यार, लड़ाई का काला मुंह हो सै भाई। कि मैं काला कोनी हो मैंने। बेटा, हम समझा रहे हैं, कोई बात कोनी। तू क्या कर रहा है बाबू? ले इसका तो एक बार ना। अरे, छोड़ो। न्यू मानेगा। छोड़ दे, छोड़ दे। साला मानेगा ना गेर की। छोड़। हाँ। छोड़ दे, छोड़ दे। चलो, भाग लो। ये लड़ बरसन ला जाएंगे आड़ा। कि मैं कौन बरसन है? न्यू मानेगा यो। तेरा जी करे जी यार साहब, राजी है, तेरा जी करे जी राजी है। चल, चल, मर जा कर। क्या खातर डरे तू? अरे भाई, ये आदमी सब ताऊ तने डर डर की थी ये, सर पर चढ़ा लिए। क्या होगा? तन्नू बेरा जेल काट के आ रहा सी यो। फिर? फिर? हाँ? माणस मारेगा। माए। हाँ बेटा। इसमें शकरकंदी पड़ भी रही है। ए मेरी बावली बेटी, शकरकंदी रे बैठ रही सै, इसका निचोड़ के सांप ब्याह रही सै। चल भाई, चल, चल, आगे नो। फिर दिखदी तो कोनी। लड़ाई ना करया कर भाई, अच्छी बात कोनी है। ताऊ न्यू दब के कोन रहा जा। अरे वो इसे आदमी सै, माणस नै मार के हाथ कोन धोवै। हाँ, हथियार राखै सै वो। वो नरेश गेली कोन्या बोहड़ी, उस गेली खसमां नै घरां पाले मांडै है। ओहो। फिर आपां ला के उसे नै दे देवां। भाई, डोला काट लिया तो काट लिया, के पटमेली पड़ै सै, कट गया होगा सुसरा। और मन्नै 20 बार कह रखी है, ना किसे का गेला पाले मांड्या कर, फिर तू ना सुधरे छोरा जमा भी। रास्ता पड़्या सै अलग। तन्नै बेरा है के किसा है वो? अरे या जमीन आड़ै रह जाएगी, हमें मर गए तो के काम आओगी भाई? माणस नै मार के हाथ कोन धोवै, इसा डाकी सै वो। हथियार राखै सैं अगले। फिर हथियार राखै सबकी उन देखी और बाबे बन जावां। हाँ। भाई, न्यू कह हर बुराई तै बच जा ना, उतना बचना चाहिए। तेरे बाबू का फोन ल्या। ए, उसनै ना कह, ए, बढ़िया ना कहिए बेटी। क्या था ताऊ? वो फेर भाजेगा और काम पता लाग रहा कंपनी में ठीक सै। क्यों दिहाड़ी खुंडवाओ सो, आच्छी तनख्वाह मिलै सै। हैं, आगे तो लड़ाई ना करिए भाई। कड़वा कड़वा के देखा, ठीक कहूँ सूं। ताऊ, इससे का मार दे दो चार डोगे। इब आड़ै कोई लठा तो अपणा कोई सै कोन्या। इब वो तो एक बकागा, 20 लठ लिकड़ेंगे। 20 किमें कोन लिकड़े, तीन हम भी सां। हाँ भाई, 20 के कर लोगे तीन? मुंह कोन खोल्या उसने, वो प्रदीप चल्या गया साथी, उसकी कड़ तोड़ आए हम ही। मैं न्यू कहूँ सूं, 5-10 दिन उस गली में ना जाइए, परली गली में चले जाइए। तेरा काम हो तो। कद की खुणसर कद काट देंगे। ठीक सै। अच्छा, घर तै लिकड़ने की टाल कर दूं। भाई, न्यू कह इतना, वो सिवा माथा हो जाएगा। चल जी, चल। ठीक सै। ठीक सै। ये डोला काट दिया, पूंजड़ा में काट दिया। कोई बात कोन ताऊ, और बड्यां की यही बात होया करै, घर नै ल्याण की, और के न्यू थोड़ा एक मरदा दिखी जावै। न्यू तो प्रदीप भी तो लाग्या गेली, वो भी दोस्त जगह कोन्या। एक से बता। बोले भाई गेली, बोले मैं पिटता देख लियूं भाई नै, मुश्किल तै ले आया, चिनोड़ तै काट के नै। ठीक रहा ताऊ, और वो तो सै भी टिंगर इसा ए, इब तो और दिन से आया है जेल में तै वो छुट के नै। उसनै के सुनता आदत पड़ रही है दाल रोटी खाण की, खा लेगा वो तो जाके ना। या ए तो कहूँ सूं, उसका आगे पाछे किमी सै कोन्या, ये बाघ चीड़ काले, ये जेल में चलेंगे तो घर का ताला बंद हो जाएगा। जिब्बे तो ताऊ, ठीक। अरे समझा दिए भाई इसनै। ठीक सै। और आज इसनै खेत में ना जाण दियो। प्रीति, चाय बनाए। बस भाई, चाह चू तो पी ली, मेरा माथा खराब हो रहा सै। ठीक सै। मैं सरपंच का कारनामा काटूंगा, जाके दिखा। काट दियो ताऊ, ना तो फिर वाए बात सै, उसकी तसल्ली ना सै, उस टिंगर की। हाँ, जिब्बे तो जान आए। मैं ना तसल्ली मानूं। जिब्बे तो हमनै घर में कोन जांदे। देखा ना किसे किसे, डट जा, तेरी हड्डी पासड़ी तोड़ूंगी मैं, ल्याके दे मन्नै लठ। आए उषा, वो सुरेश की बहू तो बेचारी कती ए दुखी है ना। जाए वो पाणी लेण जाऊं जाए पर रोंदी पावै। तो उसका घर आला न्यू बेरा कितनी दारू पीवै सै। और करदा भी तो कोन्या किमे, और जितना करै है उसे की दारू पी जा है। और वा बड़ली स्याणी थी, वा न्यारी होगी। और सासू भी काम की हो ना, जब भी टेम कट जाया करै घर परिवार के सारे। सही कहा, अपणी कम तै कम सासू काम की ना है, घर आली तो काम के सै। और के, सारी हाण अपणे आली के घाट सै, कळे राखे रहो सारी हाण। और न्यू देख, आजकल तो, आजकल की इसका क्या हो गया? ले, इसके काम देख ले, बुढंगड़ के को डोला करके गया। वो तो बेइज्जती करवाण लाग रहा गाल में, किसे नै देख लिया तो आके बहू तो देख। कौन करया करे, खंगारी ए कर देंदा, बताओ, ला तो हमें नहीं काट लेंदे। और इसे बात का पतंगड़ बन जाएगा, इब घरां जांदे। बनेगा ये तो, जांदे ही माँ तै बतावेगा, और माँ तै नै बेरा सै, भरी भराई रहवै सै। बेबे, या लुगाई खा रही है एकली, आपां क्यों सुहाण लाग गई नै? या तो न्यू सोचै है, ज्यूकर मेरी सासू नै मेरे गेल न्यू करी थी, न्यू मैं बहुआं गेल्या राखूं। शर्म आणी चाहिए, पर बेबे कोन्या संभलै। कोई ना, ना संभलेगी तो अपणा के लेवेगी, पड़ी रहेगी। या न्यू कोन्या देखदी, पहले का टेम तो किमे और था और इब टेम किमे और सै। टेम गेल बदलना चाहिए माणस नै। सही कह सै। नाश हो गया भाई, जमा नाश हो गया घर का। क्या हो गया बाबू? हाँ? अरे बसण देगी कोन बसण देगी, बहू की इज्जत रखेगी कोन रखे? के कर दिया? हाँ? किसने कर दिया? अरे गली में दुनिया देख, पाणी ल्यावै, सबकी बहू ल्यावै सै, हाँ? एक हाथ का घूंघट हो सै ये, अरे मुंह गाड़ के एक एक घंटे गली में बतलावै। मन्नै शर्म आई आज, मन्नै पल्ला करना पड़ गया न्यू जाके नै। हाँ। इनने कोई मुंह खोड़े क्या? अरे इनने ना थनिया इनके समझा ले न बढ़िया रहेगा। आज पार्टी है के बेरा, आज क्यों टाडै सै? हाँ? हांडण दे न्यू ही। किमी शर्म लिहाज सै कोन्या? किमी संस्कार किमी दिए कि ना दिए इनके माँ बापां नै? न्यू अपणे म्हारे माथा मार दी। ओ बाबू, रुक जा। क्यों गाम इकट्ठा करण लाग रहा सै? क्यों, मैं सच्ची कहूँ, गलत कहूँ सूं मैं? ये हो गया तो किमे होया भी होगा। अरे हो गया न्यू कह सै, पाणी लेण गई सै, मुंह गाड़े से गई सै, यार तेरा बाप धोरै का लिकड़ा था। गली में बतलावै, हाँ, यो सासरा सै इनका, पीहर कोन्या, छोरी कोन्या इनकी। कौन सा गलत काम कर दिया बाबू हमने? हद होवै है एक बार। फिर तो भाई गलत तो सै, कोन जींस ले दे, हाँ, बढ़िया ना फोन दे दो, चश्मा लगाए गली में चल रही है अपने, हाँ, काम तो वो सही रहेगा। अड़ने ना कह किमे। ठीक सै बाबू, हमने तो ऐसा काम कर दिया कि तो हम गाल में लिकड़न जोगे छोड़े कोन्या, नाक कटवा दी ना हमने थारी, तो इतने भुंडे लागां तो हम तो म्हारे घर नै चले जावांगे, इसे घर बार की हमने जरूरत कोन्या। नू कोनी घालूं बेटी, तेरे बाप ने बुलाऊंगा और सारी बात बताऊंगा। जिब्बे झोला ठा के चली जाइए, कोई दिक्कत कोन्या। बाबू ने बुलाण की क्या जरूरत सै? बेशर्मी तो हमने खिंडाए राखी सै, हम आपे चली जावांगे। ना बेटी, न्यू नहीं बोल्या करे हैं। माँ ठीक कहण लाग रहे हां, किमे हद होया करे। अर मेरा बाबू उड़े का खांस के लिकड़या, इतना लांबा घूंघट करया, जब ना लोगां ने दिखे हो। बेइज्जती तो जब भी होली थी म्हारी। मन्ने भुंडी कोनी लागदी भाई। कोई बात कोनी बाबू। बतला कर, घर ने बतला ले। ना कोई बात कोनी बाबू, हम तो खसम कर दी हांडां, हम तो छक के निकम्मी, हम चले जावांगे घर ते। थाम लहरा लियो अपनी इज्जत के झंडे। ओ भागवान, चुप हो जा, के बात हमने भी कर लेने दे। बहुत दिन चुप हो लिए मामे। जब थाम बात करो ना, तो बाबू आज नू ना कहवै। पानी जमा सर के ऊपर को जा रहा है, इसा काम कर रहे हैं। ना तो म्हारे घर क्यां ने किमे संस्कार दिए, ना म्हारे माँ, ना बाबू, कुछ कोन्या म्हारे तै। और बहू भी देखी सै के तने, वो भी न्यू जा सै के? और तो सारी बात सरे जा सै, कान का दे तो जा है। बाबू। एक ही छलांग मार दी कोनी जांदी। बाबू, एक बात बताऊं तने, यो उसर सिंडा हर घर में हो रहा है। घर देखे तो घर भला, अर माणस ने देखे माणस भला। चालण दे जुकर चाल है, क्यां खातर रासा पाण ला रहा तू? थोड़ा कोर्ट में पड़ेंगे फिर तारक, हांडे जाइयो पंचनामे करवा दे। स्याणा, आपने बदलाव करना पड़ेगा। ये बालक ठीक के हैं, जो इनके पसंद आ रही है बात, अर बहुआं ने भी या फिट लागे है बात, तो इसका मतलब आप ही गलत सां। अरे ना बाबू, न्यू बता ना मने, उस सुरेश की बहू ने देख ले, इतने लांबे लांबे घूंघट काढ के चाले वा, अर तले तले कुएं खोदे जा, उसने अच्छी कहा है गाम राम में। ठीक है बाबू। बाबू, एक बात बताऊं तने, ये घूंघटां तै ना न्यू ना होया करे, अक ओला पल्ला, ये शर्म लिहाज, कोई गलत करदा हो ना, तो न्यू सोचो ये गलत करे है। भाई, हैं? बाबू गलत नहीं है। पुराणी परंपरा ने एकदम नई परंपरा में बदलोगे तो दिक्कत बनेगी, क्योंकि उसमें नू तो सै कोनी के सारे नए सदस्य होगे, एक आधा तो बूढ़ा बडेरा भी जीवता होगा। फिर बाबू, पुराणी ये परंपरा चलावै था ना, तो जब तैं ये छोरे घाले तने, तू आप गया जमा टुकर टुकर लखावै था, पुराणे टाइम में तो कोना घाल्या करदे खुद बंदड़्यां ने देखण। भाई, तेरी माँ हराम का मचावां ने बेटा, इब भी बड़ा घूंघट काढ लिए सै, के करां ते? इज्जत सै। वो कोई टेम थी, ठीक है, वो पुरानी टेम थी जी, तो खगर झोटा तै घूंघट काढ्या करदी लुगाई, इब काढे सै कोई? अरे, तो उल्टा ना बोल्या कर, एक तो बीच में इसी बात लाओगा। ठीक सै भाई। ठीक सै। देख बाबू, अगर हम थारे कहे में ना चाल रहे ना, तो हम अपने घर ने जाण ने तैयार हां। ए बेटी, घर ने जाण की जरूरत कोनी आए, नू इज्जत राखियो। और भाई, उघाड़ लो मुंह मार, और के बना तो ठीक सै भाई। बाबू। और के? उघड़े बरगा हो रहा मुंह तो, ठीक सै, ये देखी चाहे गुआर छान लियो इन चुनियां में, मुंह तो दिखे सै। बाबू, इज्जत आंख्यां की होया करे, लिहाज शर्म बातां तै होया करे, नू ना होया करे बाबू। ऊ तो डले है पकड़ाए जा, और ऊ हाथ जोड़े जा के मेरे पिताजी, मेरी माँ जी, न्यू ना कुछ ना होया करे बाबू, इज्जत शर्म लिहाज आंख्यां तै बण्या करे। घर में सेवा पानी बढ़िया चल रही है ना? भाई, सेवा पानी तो ठीक चल रही है। और माँ बाप ने और के चाहिए? बहू बेटे सेवा कर दें, और रिश्ता लगा और चाहिए के तने, न्यू बता दे। आजा। ठीक सै तो बेटी, दाम रहियो। और भाई। दौर बदला है दौर। ठीक है, टेम टेम का। हाँ, दौर तो भाई बदला है सब भाई। हाँ, बालक ठीक सै, ठीक सै। जो इस समाज में बालक हिसाब किताब तो सारे चल रहे हैं। देख, पहले है ना, अपने टाइम में चलता चलता कोई राम राम करया करता, अर इब आले बालकां ने कोई भी मिल जाओ, राम राम ताऊ जी, राम राम अंकल जी, राम राम ताई जी। हाँ, यो अंकल वाला नाम तो चाल रहा, चाहे बूढ़ा हो, चाहे किसा ठेरा हो, चाहे जवान हो, अंकल तो मुंह पर धरया है रहे। बोल रहे हैं बालक। अर स्याणा, मेरी भी सोच न्यू लाले गलती थी, तेरी माँ रोले मना करया करदी, न्यू ए मैं बहुआं ने करण लग गई। चलो ठीक सै, कोई मैं ये रही जाए आराम तै, कोई ना कहाँ ही भागत है। घर में करा करा। क्यों, कहाँ का करी? ठीक सै।